मोर अति प्रिय मित्र, प्रभु यीशु के नाम से मैं एक बार फिर से तो सबके स्वागत करते हैं। आज लगे प्लाम संडे, यानी कि हिंदी में यदि हम अध्ययन करब मथी वार 21 अध्याय के 1 पद से यदि हमने पढ़ब, वहाँ बताते हैं जे यरूशलेम में प्रभु यीशु के विजय के प्रवेश। मोर प्रिय, हमने वचन नहीं पढ़ब तो हमने निकला के वचनटा पढ़ लेवा, किंतु यह बताते हैं जे सबसे महत्वपूर्ण बात के हमने यहाँ देखब जे प्रभु यीशु न गाधा केन केने व्यवहार कर रहे, वो बातटा हमने ध्यान देव। ये बताता है प्रभु यीशु जखन निके हेडलाइनटा पढ़ देव, हाँ हेडलाइनटा यरूशलेम में विजय एक पोटा पढ़ो। जब यरूशलेम के निकट पहुँचे और जैतून पहाड़ पर बैतफगे के पास आए तो यीशु ने दो चेलों को यह कहकर भेजा, सामने के गांव में जाओ, वहाँ पहुँचते ही एक गधी बंधी हुई और उसके साथ बच्चा तुम्हें मिलेगा, उन्हें खोलकर मेरे पास ले आओ। यदि तुम में से तुमसे कोई कुछ कहे तो कहना कि प्रभु का इसका प्रयोजन है, तब वो तुरंत उन्हें भेज देगा। मोर प्रिय, यह बताता है प्रभु यीशु निज शिष्य सबके गांव में भेजाते हैं, बताते हैं जे तोहनी जाए के उ सबके बोला वो गांव में जाबा और एक गधी के बच्चा देखबा और वहाँ के तोहनी खुलबा। यदि बा तोहनी के केउ माना करबेन तो तोहनी बतावा जे এই गाधाटा हमनी के प्रभु के प्रयोजन है, जरूरत है बोल के तोहनी बोलबा और वो सब तुरंत तोहनी के दे देবেন। किंतु मोर प्रिय, मैं একটা बात बताते इच्छा करते इस समय में, प्रभु यीशु गाधा केन केने चुनले, गाधा के केने न प्रभु यीशु चुनले हैं। सबसे डांगर प्रश्न के बाद क्वेश्चन उठा लगे। विभिन्न जानवर ऊँट रो है, बैला है, विभिन्न टाइप के गाधा है, बहुत तरह के जानवर है, किंतु प्रभु यीशु उ जगह में एक बात के हमने ध्यान करे लगे तो ध्यान करे बोले नहीं पारी, किंतु प्रभु यीशु गाधा केन केने चुनले हैं जे उ जगह में प्रभु यीशु उठ के जय यात्रा करे करने प्रभु यीशु केन न गाधा को चुने, गाधा के प्रभु यीशु चुने उद्देश्य की लगे। मोर प्रिय, हमने यदि अध्ययन करब प्रभु यीशु के शिष्य सबके, मोर सबके गाधा नहीं बोलते हो, किंतु प्रभु यीशु जी भी काम ए पृथ्वी में आय के कर है, सब काम के अर्थ है मोर प्रिय, A to Z काम के प्रभु यीशु के अर्थ है, बिना अर्थ में प्रभु यीशु कुछ नहीं करे। यदि प्रभु यीशु लाजार मर गए, लाजार के मरल के खबर पाल पीछे प्रभु यीशु थोड़ा दिन रह जाए। तो एक बात के अध्ययन करिस लेकिन हम बोले नहीं पारी, प्रभु यीशु सुनल पीछे की कारण है, की बात है जे प्रभु यीशु और रह गए और के दिन के पीछे जाके लाजार के लग पड़ते केने, क्यों प्रभु यीशु परमेश्वर लगे और वो बिना अर्थ में बिना उद्देश्य में वो काम नहीं करेला। तो ये जगह में प्रभु यीशु गाधा की यूज करे। और यदि हमने बाइबल में अध्ययन करबो, वचन बताता है जे प्रभु यीशु के शिष्य सब में जितना रहे उस सब में से माने की बोलबो 99% व्यक्ति पढ़ा लिखा नहीं रहे यीशु के शिष्य में से। डॉक्टर लुक पढ़ा लिखा रहे, ठीक है, तार पीछे यीशु मरल पीछे पौल पढ़ा लिखा आदमी आले बा क्वालिफिकेशन व्यक्ति आले, किंतु यीशु के शिष्य में से ज़्यादातर अनक्वालिफाइड व्यक्ति रहे। किंतु मोर प्रिय एक बात लगे, एक गाधा के प्रभु यीशु व्यवहार करे कारण एटा लगे हमनी के ए बातटा प्रभु यीशु सिखाए की इच्छा करले जे हमनी যদিও अज्ञानी लगी बुर्बक लगी हमनी कोनो नहीं जानिला, किंतु यदि बा हमनी अपना जीवन आत्मा प्रभु यीशु के हाथ में सौंप के एक समर्पित जीवन जीव, तो एक बात सत लगे मोर प्रिय जे प्रभु यीशु के हमनी के 100% व्यवहार करी। मोर प्रिय, এই जगह में गाधा के ऊपरे प्रभु यीशु हमनी जखन दया सागर देखिला ना, हाँ तो अध्ययन करबा तो प्रभु यीशु के भोरीटा गाधा के ऊपरे प्रभु यीशु बैठे, किंतु गाधा के ऊपरे बैठ के उ भोरीटा प्रभु यीशु निजे जमीन में रही। यार मतलब की लगे प्रभु यीशु जमीन में भोरी राखे भी उद्देश्य लगे केने न प्रभु यीशु अपना भोरीटा उ जमीन में रखे गाधा के प्रेसार नहीं देते रहे। दया सागर देखले हमने गम पाबो, बाइबल में हमने बात नहीं पाबो, ठीक है। तो उटा जाए मतलब एटा लगे हमने जस्ट ईमानदार के साथ प्रभु यीशु में चले लगे तो प्रभु यीशु की करी हमने के प्रेसार नहीं दी, जस्ट हमने जाए के बोलार लगे लगे वो कामटा होए लगे होई माने प्रेसार हमने। बोलार लगे लगे एक काम रहे। उतरा से हमने के एक बात के ध्यान लगे रखे लगे जे हमने अपने आप के पवित्र, उतरा से वचन बताता है जे हमने अपने आप के शुद्ध और पवित्रता के साथ अपना जीवन आत्मा प्रभु के हाथ में सौंप देख लगे, ईमानदार के साथ चले लगे। यीशु के शिष्य सब तो सेम ওরকমই रहे। बाइबल যদি हमने अध्ययन करबो, यीशु के शिष्य सब सेम ওরকম ना बुद्धि रहे, ना ज्ञान रहे, ना पढ़ा लिखा रहे, ना अच्छा धन संपत्ति रहे, ना देखे के लिए सुंदर रहे, किटा सब में भालो रहे, कुछ भालो ना रहे। वचन बताते हैं यीशु के शिष्य सब मछुआ रहे और उद्देश्य की लगे यीशु मछुआ केन केन चुनले मछुआ के। और एक बात हमने अध्ययन करबो तो हमनी के गांव में एहन नहीं बोले नहीं पारी मैं, किंतु जौन व्यक्ति रोज मछली धरेला, रोज उ बंसी टपका जाला बा जाल मारेला, वो आदमी के যদি বা गात नहीं धुए तो उ की टाइपेर गंधाएला, सेंटा की रकम निकलेला और गात में इतना खतरा सेंट आएला और सामने आदमी बैठे नहीं पारी माने। और मतलब एट लागे जौन भी व्यक्ति जे रकम भी व्यक्ति हो, वो कोनो भी नहीं जानेला, अनक्वालिफाइड है, ज्ञान नहीं के, बुद्धि नहीं के, कुछ भी नहीं के, যদি अपना जीवन आत्मा प्रभु यीशु के हाथ में समर्पण कर दे। मैं प्रिय में बताए खोजते हैं अपना जीवन आत्मा যদি प्रभु यीशु के हाथ में सौंप दे तो एक बात सोच लगे प्रभु यीशु आपको उठाके खड़ा कर दे। तो मैं আজকের বচন বেশি না बताबो, কেন बहुत বেশি लंबा आलोचना करले समय कम हो जाएगा और आदमी सब नहीं देखा। तो मैं আজকের বচন इतना ही बताते हैं। आने वाले कल मैं फिर से तोहनी के मुलाकात करूँ, तब तक प्रभु तोहनी के बहुत आज के साथ आशीष देव और प्रभु तोहनी के प्रभु के वचन में बढ़े के आशीष करूँ। मैं इतना बता समाप्त करते प्रभु सबका आशीष देव।